मेरी बात सुनो, छोरा तो आपने देख लिया, अर बड्डे छोरे नै मेरा काम हो गया कुछ। ईब आप आए ना, कति 2 मिनट पहले लिकड़्या आप तै। चलो कोई बात कोनी जी, न्यू काम तो माणस का कर्म हो। फिर मैं न्यू सोचूं था, कोई बड्डा स्याणा होंदा ना, तो बोला बतलाई कर ले, छोरा तो म्हारे निगाह में आ गया। बड्डा स्याणा तो जी बात इसी है, अक इनका बाप तो है नी, मैं ही हूँ घर में। अच्छा, बस या ए मेरे गैल बण रही है जी। आप मतलब लड़की के भाई हो के? ना जी, लड़की का भाई कोनी मैं, लड़की का बाप सूं। अच्छा। हाँ, अर न्यू है मेरे एक छोरी छोरी है, माँ तो रही छोरी गुजर। अच्छा। न्यू समझ ले बाप का डाठला है। और दूसरी बात इसा है जी कि मतलब मेरे पै सुक्की छोरी छोरी। मतलब एक छोरी है आप धोरै, ना कोई छोरी दूसरी है ना? ना कोई छोरा है। अच्छा। एक छोरी छोरी है, बताण लाग रह्या। और सुक्की छोरी है जी, मेरे पै धन नहीं है देण नै, गरीब आदमी हूँ, हाथ जोड़ के कहूँगा तो। देखो जी, न्यू कहा करें, किसे के लिए दिए तो किसे के पूरे नहीं पाटते। पर मन्नै बड्डा लड़का ब्याह्या ना, उन्नै भी न्यू कही थी, अक म्हारै सुक्की छोरी है, मन्नै कह दिया था, मन्नै चाहिए भी छोरी छोरी है, मन्नै किसे का धन नहीं चाहिए। हाँ जी। राम की दी म्हारै सारी चीजां की मौज है। फिर भी अगले नै म्हारा घर ठाडा भर दिया था धन का कदी। वो तो ले जी न्यू है, अपनी बेइज्जती कौन करवावे? जिसा अपना ब्योंत हो है ना, तो छोरी नै उसतै बाध दे दे है माणस। हाँ, या बात तो सही। और दूसरी बात, ये मैं थारे धोरै न्यू कह जाऊं जी, मैं गाड़ी दूंगा, हवाई जहाज दूंगा, देख, मेरा ब्योंत नहीं है। मैं तो पहले ही कहूँ, अगर जी सुक्की छोरी है, जब कहो तो रिश्ता कर दूँ, और ना तो जी अपना और बालक देखूंगा को। ब्योंत की तो मैं कहण लाग रही थी, म्हारै गाड़ी देणिये भी आए थे, पर वा छोरी मेरे समझ में कोनी आई। हाँ। जी मेरे छोरे की जोड़ी नहीं बनेगी, तो उसे धन का मैं करूंगी के? ना, बात ठीक है जी। हाँ, छोरी की न्यू है जी, काम में कोनी कुहावै। हाँ, बालक लायक चाहिए मन्नै। लायक मैं न्यू कहूँ जी, सारा घर का काम जाणै, खेत का नै, क्यार का नै, डांगर का नै, ढोर का। धन तो बालक के हो है। बस ठीक है जी, फिर ठीक है जी, फिर मैं रिश्ता पक्का समझ लूँ। आप एक काम करियो, आप बता दियो हमने कद आओगे। ठीक है जी। उषा ए, बेटी दो कप चाय बना ल्या। चाय ना रहण दो जी, चाय ना जी ना, चाय पी के जाइयो। चाय वाली तो नहीं है जी, रिश्तेदारी है बना तो। राम राम। ठीक हो? हाँ, ठीक ठाक। ले माँ, चाय तो मन्नै बना रखी थी, बेरा लाग गया था। या बड्डी है जी म्हारै। अच्छा, बड्डी है, ले बेटा, तेरे सिर पर शायद तो, तेरे रिश्तेदारी बन जाएगी। चाचा, मैं तो न्यू कहूँ, बेफिक्र होकर दियो बेबे नै आड़ै। जिकर मन्नै राखै ना माँ, नुए उसनै राखगी। मन्नै जमा बेटी बना के राखै अपनी। किसी चीज की दिक्कत कोना मन्नै इस घर में, और उसनै भी नहीं होण देवांगी। चलो, किमे थोड़ा बहुत मन में संकोच था, वो ही छोरी ने दूर कर दिया। देखो जी, हम तो अपनी बड़ाई खुद क्यूकर करां? बड़ाई वा हो है, अक जो मान ले दूसरा माणस करे, भी अब बहू है, मन्नै तो इसतै कुछ कही नहीं। इब इन्नै राखूं, हम तो माँ बेटी की ढाल रहा करां, सासू बहुआं की ढाल रहते ही कोनी हम तो। चलो ले ठीक है जी, माँ बेटी की ढाल रहो, जब बड़ाई करे है, अर ना तो या है, असल में तो बोले ही कोनी है, चाह दे के चली जाए। ठीक सै। चाचा, बात वा है, इब मैं माँ नै बढ़िया तरियां बोलूंगी, तो आगे तो या भी बढ़िया तरियां बोलेगी। कौन सा गाम की बेटी तू? चाचा, मैं तो रोहतक की हूँ। अरे मन्नै तो भैंसां के बारे में बेरा भी कोन था, जो सा भी काम सिखाया, माँ नै सिखाया सारा। हाँ बेटा, तू तो फिर भाग आली है, तन्नै तो माँ बरगी सासू मिलगी। चौधरी साहब, घणी बड़ाई ना करो, बेटी द्यो और बरत के देखियो। हाँ चौधरी, या बात तो ठीक कहो, फिर मेरा पेटा भर गया। चाचा, पेटा भरण तै काम कोन चालै, रोटी बनाऊं, रोटी खा के जाइयो। ठीक कह है जी। चौधरण, तमने तो बेरा भी सै, अक बाप बेटी घर का पाणी भी ना पीवे। इब वा बात कित रह रही चौधरी साहब, इब तो बेटी ए बेटे हो रहे हैं। अर फिर आप तो परमात्मा नै वही बात सै, अक आपने तो सोचनी ही नहीं चाहिए या बात, अक बेटी है। न्यू सोच लो, थारा तो ये बेटा भी बेटी दोनों चीज सही है। चौधरी, थारी बात जमा सुथरी, 16 आने सिर माथे। फिर मैं तो है ना, सही पूछो तो या चाय घूंट तो ली पी, अर मन्नै इजाजत दो, मेरी बेटी घरां एकली सै, अर मेरे तो कोए काम करणी कोनी, खेत क्यारां में जाणा पड़े है, अर इब मैं चालूं चौधरी, ठीक है? ठीक सै बेटा। ठीक है। ठीक है जी, फिर राम राम। राम राम। हम फोन करके बता देंगे जी, बड्डे छोरे नै बूझ के ना। हाँ, हाँ। कद का दिन सुथरा तो हम देखण आ जाएंगे। हाँ, बता दियो। ठीक। ठीक है जी। माँ, रिश्ता तो पक्का हो गया। फिर चाचा तो न्यू कह था, बस सुखी छोरी, धन दान कोनी मर गया। ए मोटे दिमाग की, आड़ै बैठ, मैं समझाऊंगी तन्नै। या बात तो तन्नै सुन ली, अक सुक्की बेटी दूंगा। न्यू दे सुनी थी, एक बेटी है अगला का, जमीन भी सै, घर भी सै, कुछ उनको धोरा भी ले रहा होगा। बोल्या, आज मरया, तड़कै दूसरा दिन, तो सब कुछ बेटी का ए ना है, ओ कित जागा, ओ म्हारे घर में आणा आखिर में। के भरोसा माँ, इस बरगा के बेरा दान कर देवै, ब्याह करया पाछै छोरी का। कड़ै कड़ै तै समझाऊं, तू जमा बोळी रहगी आज के टाइम में भी। अपणी बेटी नै छोड़ के न्यू बता, दान में वो दिया करै जिसका कुछ ना हुंदा, उसका अपणी बेटी है, वो दान में क्यों देगा? अपणी बेटी नै ना देगा। अर ये बात तो सब कहा करैं, अक म्हारे पै सुख की बेटी है। कोई ना, टाइम पै वो भी देख लेंगे, के कुछ देगा भेजेगा अपनी छोरी नै। सब कुछ देगा, ईब ना देगा तो लास्ट में म्हारा ही हो सब कुछ। और मैं तो न्यू कहूं थी, उसनै भी देख के आई के छोरी नै जाकर नै? अक बस उननै बचोला नै बता दिया, मान ली था। ना, देख के आवांगे मैं, आ लेण दे छोरा नै बड्डा नै, देख के आवांगे माँ बेटा, तेरा जी करै तो तू भी चाल पड़िए। ना, मैं भी चाल लूंगी। छोरी सुथरी बतावैं। न्यू तो होणा चाहिए ना, मेरी दुराणी सुथरी आई है, मैं कल के जवाब दूंगी पीहर आळां धोरै जाके नै। ए, तेरे मामा नै जिकरा करया था एक दिन मेरै, वो जाणै उननै, न्यू कहता छोरी सुथरी है, ज्यां तो मन्नै हाँ कर ली। अर फिर बिना भाइयां की है, चल कर ले काम। ठीक सै, मैं न्यू कहूं थी रोटी बणा ल्याऊं के? रोटी बणा ल्या, मैं तो एक बार घेर कानी हो के आऊं, ले, म्हैस बाहर बांध आऊं। हाँ भाई संजय। हाँ भाई। ब्याह ठीक ठाक निपट गया? जमा बढ़िया हो गया भाई। बढ़िया तो क्या, जमा सुक्का निपटा दिया तन्नै तो। सुक्का तो यार तन्नै बेरा है भी, घरक्यां नै न्यू कह रखी थी भाई, ब्याह में देख थोड़ी सी बड़बाद कर दी नी तमनै, थारै बाजा डांडा, अर थोड़ा और कोई रोळा कर दे ना, अपणा और न्यू है यार, सर पै बाप कोनी था, थोड़ी सी भी उकचुक हो जर नी, तो फिर न्यू कह दे भाई, पी पै के नै ब्याह बिगाड़ दिया। के चिंता बता? चिंता की कोई बात कोनी, बस जिम्मेवारी थी। सही, बाकी परिवार ठीक मिल गया ना, बालक बुलक? जमा बढ़िया रिश्ता हो गया, बढ़िया परिवार मिल गया, अगला भी पार्टी तेरी आज शाम नै हो जाएगी, ठीक है? वो तो संदेश पार्टी सार्टी तो चलती रहवै। हाँ। उषा, ए उषा। हाँ माँ। ए बेटी, तू सुबेरे सुबेरे रसोई में तू के करै है? माँ, चाय बणाऊं थी और के करूं थी? न्यू बता, उषा बणा लेगी ना तो मैं बणा लेंदी। बेटी, तेरे ब्याह नै कै दिन होए हैं, तू इब तै पहल्यां जिम्मेवारी लागी समझण सारी काम की। माँ, घर अपणा, काम आपां नै करणा, जिम्मेवारी भी आपां नै संभालणी है। अर के बात होगी, उषा सारा ए नी काम करै है, अर वा भी मेरी भाणी है। अर देख, दो दो घर में बहू आगी, इब भी थम चाह बणाओगे? ना बेटी, फिर कुछ दिन तो नई नई रहो, फिर तो बाद में तो थमनै करणा है बेटी। किसी बात करै है, काम करे तै बहू पुराणी कोनी होया करदी। और काम ए करे तै पुराणी हो, नई नई तो बैठी सुथरी लागै मन्नै तो, मन्नै कदे उषा तै भी ना करण दिया था नई नई तै। आए माँ, फिर तो नई नई आं शीशा में जड़वा के धर दे, काम करण ए नी दे है। किसी बात कर रही है तू? न्यू कर, चल मैं ल्याऊंगी चाय बणा के ना। उषा के करै है? मैं बणा ल्यूंगी। उषा तो है ना, कपड़्यां का प्रेस करण लाग रही है। मैं कर लेती, न्यू बता, इब कै दिन होए तेरे ब्याह नै? हम दोनों भाण आपे कर ल्यांगे घर का काम। थमनै फालतू की भड़क छोड़ द्यो इब, भतेरे दिन राख ली तमनै। मन्नै थम न्यू ए काम ना करण द्योगी ना, तो ये बूढ़ी कर द्योगी, खाट पे बैठी बैठी के ना मेरे हाथ पां का जर और लाग जागा। जमा कोनी लागण द्यां जर, हाथां पैरां की है ना, जमा सुथरी ढाळ मालिश करांगे, जमा कोनी जर लागै। बिना काम करया खाट में बैठ जांगी, आदत छूट जाएगी। ए माँ, इब तेरी उम्र है, राम के नाम ले, सत्संग में जा, घरां क्यूं बैठी रहवै, आपकी सखी सहेलियां में बैठ्या कर, दुख सुख की बतळावै। बात तो बेटी तू ठीक कह है, अर मेरा तो ना घर ए सत्संग सै, मेरे बाळक मेरे कहे के, अर मेरै इतनी बढ़िया बहू आगी दोनों, तो मन्नै और के चाहिए है? तो बस माँ, तो क्या करै, घर में स्वर्ग हो रहा है, सारा परिवार राजी राजी हंसदा खेलदा रह जाओ, और के चाहिए है? या बात तो तू ठीक कहे बेटी, मैं तो न्यू कहूँ किसे की नजर ना लागे मेरे घर के। भतेरे लोगां के कुत्तक बाजै हैं, मैं तो उन्हें देख देख के ना परेशान रही रहूँ। अक बहुआं नै दुखी करें क्यां तै हैं। ए माँ, कोई बात कोनी, पांचूं आंगली एक सार कोनी होंदी। किसे का तो न्यू कह्या करै, सासू भली हो तो बहू भली कोनी, बहू भली हो तो सासू भली कोनी। अर माँ, दोनों हाथ रले धुवै हैं। देख ममता, तू मन्नै कदे सासू ना मानिए अर ना मैं तन्नै बहू मानती। बेटी, परमात्मा नै के हो गया, अक तेरै माँ ना छोड़ी राम नै। मैं तेरी माँ हूँ, ठीक है, कदे तन्नै माँ की कमी महसूस ना होण द्यूं। तो माँ, मन्नै और के चाहिए बता, मेरै माँ कोनी थी, माँ के रूप में मन्नै माँ मिलगी, और क्यां की कमी है मेरे? बस तेरे मन में कदे न्यू ए नी आणी चाहिए कि मेरै माँ कोन्या। ना माँ। ठीक सै, तो बणा ले। मेरी माँ, और मैं बणाऊं तेरे खातर चाह, ठीक सै? ठीक सै, हूँ देखूं कितने के रह गए उसके लत्ते। ओ हो हो, महारानी। अच्छा, देवरानी आएगी तो कुछ काम भी नहीं करना। प्रेस करी थी, इबे लोटी सूं मैं, ठंड सी लागी, थोड़ी देर रजाई में लोट जाऊं। के हो गया? ठंड सी लागी? फिर के बात, ले किमे गोली गाली फिर? इतनी ठंड कोनी लागी। और? ऊं जुकर वा स्वेटर कोन पहरी थी, जाई तो ठंड लागी। अच्छा, अच्छा। मैंने सोचा, मखा देराणी आ, पाछा अपना महारानी बन के आराम से सो। फिर वो तेरे दिन काम कर लिया, थोड़े दिन वा कर लेगी। अरे, के हो गया? तो नई नई आई है फिर, कुछ दिन तो बता उसने, आड़े नू करना है काम, आड़े नू करना है, वो तो बता दे। काम बताण खातर माँ सै। माँ नै आराम करण दो तामें, बुढ़ी होगी माँ ही। तो फिर काम थोड़ी करना, उन्हें तो बताना ही तो है, काम तो हमें करा हाँ। बेरा कोनी। अर किमे दिक्कत कोनी, ठीक सै, सारा काम मैं करवा के आई हूँ। ये प्रेस भी तो करनी थी, ये जो ब्याह में लत्ते काढ़ रखे हैं, सारे उल्टे भी तो टेकने हैं धो धो कने। ठीक सै, न्यू तो ले सारा ही करना पड़ेगा। फिर तेरा सुहाण तो होई कोनी, अक मैं थोड़ी देर लेट गई। तो कोई वाली कोई बात कोनी, मैं तो वहाँ आराम तै सूती थी, उस बात पे होता हूँ तो। ओहो, तने नींद की गोली लिया के दे रखी है, आराम तै सूती सै। इस टाइम कौन सोया करे, देखे दिन धोला लिकड़ रहा जमा। हाँ, फिर सोया कोनी करता, जाए तो सुत्ती पड़ी थी, मैं तो जाए तो कहूँ था। कित जा रहे थे? मैं तो बाहर जा रहा था, एक बार वो आ रहा था, लक्की आ रहा था। अच्छा। हाँ, वो फिर बैठ गए थे, उन्होंने बातचीत हुई थी ब्याह के बारे में, पूछा था। चलो कोई बात कोनी, के बात है? सुक्का नू कुकर चला गया, वो तो पार्टी मांग्या करे। पार्टी मांग्या करा फिर, कह दिया ले लिए भाई, शाम ने ले लिए। इस कंबल में तो मन्ने बड़न दे, अर तू अपना रोटी घाल ल्या। मैं नू कहूँ घणा नजदीक ना आवे, मेरा काम करना सै। जाडा चढ़ रहा है मेरा पहला ही। पर जाडे की तो कोई नहीं, फिर अपना रोटी घाल ल्या जा। तू मानना कोनी के? मानना तो नू है, फिर कंबल में ही बड़न की कहूँ था मैं तो। फिर मैं बड़ रही। फिर मन्ने भी तो जाडा लागे है। ठीक सै। रोटी घाल ल्या फिर। ले आऊं सूं। और आजा, यू अपना घेर सै। ए, तू नू ना जावे, वा भैंस मारनी है अपनी। बेबे, मारेगी क्यां तै? अर मन्ने डांगरां का ही काम करया है, म्हारे के कोई और था करणिया? मैं अर मेरा बाबू, अर इसका आगे न्यार गेरूंगी, इसने नुहाऊं धुआऊंगी, आपे पिछाणन लाग जेगी मन्ने। ए, भैंस भैंसा का फर्क होवे है, कोई मारनी होई, कोई सूधी, इसके धोरे चली जा, चूं भी कोन करे, अर वा दूर तै सर पे बैठा लेगी तने। कोई बात कोनी। जबे वा दूर बांध रखी है हमने। एक बार नई नई देख के करेगी, दो चार बार इसका धोरे आऊंगी ना, जिद आपे पिछाणन लाग जेगी, फिर ना मारे। कोई ना, मैं बताऊं थी। दे यू ओड़े तै ले, और ओड़े तै यू अपना ही सै सारा। ए, वो तो ब्याह करना पड़ गया, उसमें खर्चा ज्यादा लग गया, ना तो नू ना तूड़ी आला का बनवाना था। फिर बेबे ब्याह पाछे कर लियो और पहला तूड़ी आला ही बना लेते। ना ए, ब्याह पाछे क्यूकर कर लेंदे? इतनी सुथरी दुरानी, के बेरा हाथ तै लिकड़ जांदी, के बेरा और कोई ब्याह कर ले जांदा, बता। बेबे, जड़ै संजोग रले हैं ना, वो तो ओड़े जागा। अर जे मेरे इस घर में संजोग थे, तो मैं आड़ै आगी, नू कोई कुकर ले जांदा। मैं बताऊं, मन्ने शुरू में फोटो दिखाई ना मेरा, तो उसे टाइम पसंद आ गई थी तू। अच्छा जी। मैं तो नुए कहूँ थी, मैं जो और किते छोरी देखण चले गए ना, मैं चली जाऊंगी इस घर में तै, लेके आवांगे तो इसने लेके आवांगे। अच्छा। और चलो, ठीक सै, फिर जीजी घाल ल्या तूड़ी ताड़ी। हाँ चल, तू है ना नू कर, आज तो काम ना रहने दे, बैठ जा, काम तो मैं कर दूंगी सारा। ना, थम क्यों कर लोगे? चलो, मैं गले लाग के करवा दूंगी। आ जाओ। चल कोई ना, ठीक सै, चल फिर। देख, उस जे तै नू कही थी मन्ने, अक न्यार थोड़ा फालतू काट दिए। क्यों गाल लाग रहा है इसने? वा कोनी आई भाभी? आ रही है वा, नू ना के है वो थान बाहर थी। अच्छा, मैं नू कहूं था, इतना न्यार नू रला दिए तू, हाँ। और मैं भैंसां ने पानी प्या ल्याऊं। फिर के बात है, इब तो सलाह देण वाली आ रही है, इब भी मेरी ये सलाह की जरूरत है के? तो इसमें सलाह की कौन सी बात होगी भाभी? मैं तो बताऊं हूँ, मैं पानी प्या के ल्याऊं, इतना रला दिए तू। पानी का तो बहाना सै, नू कह दे ना बहू तै फेटण आया सूं। बहू तै के फेटण आया हूँ भाभी, मैं तो रोजे प्या के ल्याऊं। रहने दे, करा कितनी मत नू कहा, माँ तू जाने, भाई तू जाने, आज मन्ने बेरा है, अक यू पानी कड़ै मरा सै। तू भी भाभी ओली बोली बात मारी जाओगी, अर वा तो कह लाई है। कह लाई जब तो कहूँ सूं, थोड़े दिन उसने भी होने दे, जब नू ना कहवे तो मैं तो समझाऊं सूं। चलो, ठीक सै, मैं जाऊं फिर। ना, ठीक सै तो ठीक सै, यू पहला तो न्यार, पहला ही थोड़ा सा, और गल लाग रहा सै, नू बता दे ना, थोड़ा फालतू कोन लेके आओगे? तो फिर शाम ने ले आऊंगा एक रोटी। चाहे तो उसने गेली ले जी, अर चाहे मन्ने ले चाल पड़िए गेली। ठीक सै। भाभी कर ले तो तू ही चाल पड़िए। मेरा पेंडा छोड़ दे, ठीक सै, उस बन्नू ने नुए को लेके आए। तेरा तो छूटा है कोनी भाभी पेंडा, तेरे गेले तो नुए रहूंगा। हाँ, वा बैग ठा के जांदी रहेगी, नुए रहेगा तो। नू जाओगी तो सौ बर जाओ। चलो, ठीक सै भाभी, मैं प्या ल्याऊं। अर नुआ भी ल्याऊं के पूरा नुआ दोगे? जब जोहड़ में जाण लाग रहा है तो दो डिब्बे पाणी के और गेर लेंगे इसके ऊपर। चलो ठीक है, नुहा भी ल्याऊंगा, इतना रला दे। ठीक सै, अब वो गोबर गाबर समर दे होगी, उसने ठुआ जाइए। बता, इबे भी इसे मजाक करण लाग रहा है, नू नहीं तो बहू आगी। माँ, के करण लाग रही? के करूं संजय, सारी कुर्सी दसा दी मैं पेंट आल्या ने। घर में दो दो बहू सै अर फेर भी लागी रहे सै। यू कोई काम था बेटा? बैठ जे। साफ हो जाएंगी। कर दियो, और तो मन्ने बहू कुछ करने ना देंगे। अरे संजय। हाँ माँ। चौधरी साहब का फोन। अच्छा, तेरा चौधरी का फोन आया था, छोरी की पूछदा होगा, बता दे मौज करे है। हाँ बेटा, इस बात का तो मन्ने बेरा ए है, अक मौज करे है, डाऊ पेटा भर कर रिश्ता करया था। तो माँ फिर बात के है, फोन क्यां खातर आया था? न्यू आया था बेटा, न्यू कहा था, अक ममता ना 10-5 दिन छोड़ जाइयो, इतना तो बेरा है, अक भाई है नी बेचारी का। बोल्या, मैं बाप होकर के अच्छा लागूंगा अंदर, जे तू कहंदा हो, मैं तो भाई ने छुटवा दूं 10-5 दिन। तो फिर माँ इसमें मेरे ते पूछण आली के बात है? तू ही अपने करता धरता। बेटा, तेरी बात तो ठीक है, तेरा बाप होंदा ना, तो मन्ने कोई टेंशन कोन्या थी। ये तो न्यू है, अक बोल बतला के काम चालेगा, थारी भी तो सलाह जरूरी है, तू भी तो बड्डा है इस घर का। ठीक सै माँ, फिर भेज दे, उसका भी कौन है, या ही है छोरी उसकी, या भी फेट आओगी 5-10 दिन, और उसका भी मन सा रह जाएगा। ठीक सै भाई, बस या इतनी सलाह ल्यूं थी, मैं कहा बहू के बता दूं, कद आवांगे हम। ना, ठीक सै माँ, भेज दिए है। ठीक है बेटा। हाँ। रोटी राटी खा ले फिर। हाँ, ठीक सै। कहण नै तो इतना बड़ा घर पड़्या है, पर बरतणिया कोई भी कोनी। हे राम, के कमी रह गई थी, के गलती कर दी थी इसी मन्ने करी, मेरे माँ बाबू ने कर दी। जे एक दो आंगल का भाई मन्ने भी दे दे, तो आज ये कुआड़ा के नू सांकल बंधना पावे। हाँ, और तो मेरे एक तो सिर पै हाथ धरण ना होंदा। माँ थी, वा भी। ममता, कुड़ पर आई तू? बाबू, वहीं पे आई थी। तो फिर मैं उड़े बैठा था बैठक में, तू उड़े को सीधी लिकड़ आई, मैं तो तुमने बताई रामफल होर ने। ले ममता जांदी देखी हमने। बाबू, मैं तन्ने सोची, मैं किन्ने जा रहे होगे ताश तूश खेलण ने। हाँ बेटी, ताश खेलण का तो न्यू है, टाइम पास तो करना ही पड़े। और ठीक है ना तू? बाबू, मैं जम्मा ठीक सूं। तेरी सासू? सारा परिवार बेटे, सारे ठीक ठाक? जम्मा ठीक सै बाबू, तू बता। मैं ठीक सूं बेटी, मेरा के बिगड़ गया, ठीक सूं मैं। दिखे है बाबू वो तो, जिसा ठीक सै। बाबू, रोटी पानी खाई तने? हाँ, रोटी खा ली। सवेरे रोटी खा के लिकड़्या था। बाबू, न्यू कह्या करे, अक बाप बाप होवे, अर बेटा बेटा होवे। मानू मैं तेरी बेटी हूँ, पर बाबू इतनी पागल ना बनावे। मने बेरा है, मेरा बाबू भूखा हांडण लाग रहा। तन्ने के सोची, तू जुकर बको देगा, ये बालक सूं मैं, नुए मान जूंगी। हाँ, मने बेरा ममता, अक तू पेट ने चीर के देख ले है, अक बाबू ने कदे खाया नहीं। किसी बावली बात करने लाग रही है, खा राखी है मने, झूठ बोलूं मैं तेरे आगे? बाबू, मुंह फेर का बात ना करे, मने बेरा कोनी के, हैं? मने दिखदा कोनी के, ये ढूंढ का क्यूकर ताले लाग रहे हैं? बेटी, मन्ने कोनी बेरा था अक बेटी ब्याही पाछे नू पराई हो जाएगी, नू कूड़ा बड़ बड़ रोना पड़ेगा मन्ने लाडो। मन्ने बेरा था, तो मेरा बाबू कुकर रहंदा होगा। मैं जानू थी सारी बातां ने, पर बाबू, मैं के करदी? पर ये तो मेरा नू हो गई थी। बस मेरा बाबू मेरा निक्की साल में होगा, मैं जाकर संभाल लियो। बेटी, मेरी बात सुन, इस घर का ध्यान कोनी करना तने, उस घर का ख्याल रखना है। बाबू। दुनिया कह कि बेटी तो राणा धन हो। ना, एक बात बता, बेटी हूँ, बहू भी हूँ, पर मेरे ऊपर दो घरां की जिम्मेवारी है। जितना मेरे खातर मेरा सासरा मायने रखे बाबू, उतना मेरे खातर मेरा पीर भी मायने रखे। तन्ने जन्म कोन दे राख्या, आज तन्ने ब्याह दी तो मैं तन्ने भूल ज्यूं? मैं बाबू कोए से परिवार ने नहीं भूल सकती। अर बाबू, मैं तेरे पे किमे मांगू तो तू मन्ने देगा? बोल ममता बाबू। किसी बात करे बेटी? मेरा जो कुछ है, जमीन जायदाद, घर बार, यो तन, सब किमे तेरा है मेरी लाडो। बाबू। मांग, के मांगेगी, हाँ, दे दूंगा मेरी बेटी ने। बोल बाबू। बता बेटी। ना तेरी बेटी ने जमीन चाहिए, ना जायदाद चाहिए, तेरी बेटी ने इसी चीज चाहिए। पहले तू मेरे सिर पै हाथ धर, के तू मन्ने नाटै नहीं गा। ममता, सिर पै हाथ धरवावै है? हाँ बाबू। कहण का मतलब यो कि बाप के ऊपर तो विश्वास उठ गया। बाबू। हैं? बाप के ऊपर तो विश्वास कोनी उठ्या। तो? मन्ने मेरे बाप पे मेरी किस्मत से भी घणा भरोसा है, ठीक है? लेकिन बाबू, कई फैसले इसे हुए हैं कि हो सके जिद मैं वो फैसला तन्ने कहूँ तो तू मन्ने नाट जे, पर मैं नहीं चाहती कि उस फैसले ने तू नाटे। बाबू, तू ब्याह कर ले। बाबू, मैं तेरे ते बात करूँ हूँ, कांद कोळियां ते नहीं। मैं भी तेरे ते बात करूँ ममता। बेटा, तन्ने न्यू बेरा है अक तू कहण के लाग रही है? बाबू, ब्याह। सारी बातां का बेरा मन्ने कि मैं के कहण लाग रही हूँ। मैं भी कोनी चाहूँ कि मेरे घर मेरी माँ की जगह कोई लेवे, पर बाबू, मन्ने तू दिखे है। मेरा बाबू रोटियां खातर चाचा के, ताऊआं के पड़दा हांडे। के बात, बचेड़ी जिंदगी नुए लिकड़ जेगी के? बेटी तन्ने सासरे की कर दी, घर बार की कर दी। जै एक बेटा होवे ने, तो बाबू मन्ने नू बेरा था, 5 साल में, 10 साल में कदे तेरा बराबर खड़्या होवेगा, अर कदे नू कहेगा, "बाबू, रोटी खा ले।" पर मन्ने आज नू बेरा है कि मेरे बाबू ने कोई पूछणिया कोनी, कौन काके ताऊ किसके हैं। मेरी माँ मरी जिब सब ने आपकी औकात दिखा दी थी, मैं भूली कोनी वो दिन। लेकिन ममता, बाबू। एक बात कहूँ, आज तक मन्ने इस बात का कोई दुख नहीं था कि मेरे एक बेटी है, भगवान ने बेटा कोन दिया। आज बड़ा दुख होया है जब तन्ने न्यू कही है अक बाबू ब्याह कर ले। ना बेटी ना, और के मांगणा चाहवै ना, ना बाबू। वो मांग ले। इसी चीज ना मांगे जो मैं ना दे सकूं तन्ने। क्यों कोन दे सका बाबू? के दिक्कत सै? सारी ये दिक्कत है, ये समाज, बाबू, लोग बाग, समाज। तन्ने कोई तेरे सासरे में भी कोई बोलण देगा। बाबू, किस समाज की बात करे है? मेरी माँ ने मरी ने 10 दिन होए थे, आके पाछे इतने ना बाछी करी ने, इतने इस आंगण में बैठी लुगाई रोवे थी, पाछे किसे ने कोनी पूछी अक बेटी तम भूखे सो, तिसाए सो। उस समाज की बात करे है। दाग कोनी होया था, काके ताऊआं ने रुपये मांग लिए थे, अक तेरी लुगाई की बीमारी पे इतने रुपये लागे हैं। मैं उस समाज ने पूछूंगी? ना बाबू, मन्ने मेरा बाबू चाहिए है, मन्ने समाज कोन चाहिए। अर यो फैसला बाबू मैं कहूँ हूँ ना, तो बहुत सोच समझ के कहूँ। यो घर या जमीन बाबू, मन्ने किमे कोन चाहिए, लेकिन मन्ने मेरे बाबू की खुशी चाहिए। मैं चाहूँ कि मेरे बाबू ने दो टाइम की रोटी सुथरी मिले। मेरे बाबू ने, मैं आऊं तो मन्ने यो बारणा खुला पावे। सही कही किसे ने, अक माणस कित्ते कोनी हारै, औलाद के आगे हारै है। बेटी, तू जुकर चाहवै, न्यू कर ले। पर एक बात कहूंगा। हाँ बाबू। यो ब्याह मेरी खुशी खातर कोनी करता। बेटी, किसे ने सही कह राखी है कि माणस हारै कोनी कित्ते भी, पर औलाद के आगे हारै है। अर बेटी, तू जो चाहवै है ना, कर ले। दूसरी बात, यो ब्याह मेरी खुशी खातर नहीं, तेरी खातर। बाबू, बस तू नू सोच ले, तेरी बेटी की इसे में खुशी है। अर बाबू, तन्ने मेरा आई का मान राख दिया। हे मन्ने पीर में चौड़ी छाती करके आ सकूं कि मेरा कोई घर बार। इब तन्ने देख्या, तेरी ये बेटी एकली बैठी रोवे थी, पर किसे काकी ताई ने देख के कुआड़ बंद कर दिए। आके नू कोनी पूछी, "हाय ममता, तू ठीक सै के?" तो बाबू, के करूंगी इसे घर परिवार का, के करूंगी इसे काके ताऊआं का, के गोली मारूंगी मैं इसे समाज के? कोई बात ना बेटी, किसे ने दोष देने की जरूरत है? अपने जो कर्म लिख राखी, वो अपने गैल बीतगी। अरे न्यू कर, मुंह धो ले, देख, आंदे रुआ दी, मैं भी किसा बाप हूँ। ना बाबू। और चा बना ले, बहू बेटी चाल कोनी। पहला मैं तेरे खातर रोटी बनाऊंगी, जो चा पी ली ना, तो फिर तू रोटी ना खाओगा। बैठ जा बाबू तू। तू रोटी खा के कर लिए किमे, आराम तै बैठ जे। ना बाबू। के बेरा, मन्नै न्यू कही थी उस तै, मखा ए मेरे तो सुखा दिए। इसमें तो बिस्कुट खा कर धर राखे हैं, बिस्कुट के मैं छोड़ राखे हैं। किते हो कबाड़ नै लपेट कर धर दे हो सारे। माँ, के करण लाग रही? मन्नै कही थी माँ लाल मिर्च सै माँ सुखा दिए, पीसूंगी। माँ किते इसमें धर राखी हैं तमने, इसमें तो बिस्कुट के पैकेट पड़े हैं। माँ, इन्नै तो छोड़ दे, मैं न्यू कहूँ, वो तेरा प्लान बनाया था, वो तो धरा का धरा रह गया। धरया धरा ना रहो बेटी, तू देखती रहिए। मेरा नाम भी सुमित्रा है, मन्नै आच्छे आच्छे ठीक कर राखे हैं। माँ, तन्नै तो ठीक कर राखे हैं, इब अपणा हाथ में के रह गया, न्यू बता ना, उसने तो कर लिया दूसरा ब्याह, और जिस लोभ लालच में ब्याह था, दूसरी बहू ले आया वो, उसके नाम हो जाएगी सारी जमीन। बेरा है मन्नै इस बात का, या उसकी चाल थी, अक पहले बेटी नै ब्याह दूं अर फेर मतलब अपणा करूंगा। माँ, मैं वो डांगरां संभाल्या। संभाल्या, फिर मन्नै के बूझै है, घेर का नी बेरा तन्नै? के हो गया माँ? कुछ ना होया, जा। डांगरां का तो मैं कर आई थी माँ। और या करे के सकै है? हांडण गई होगी, और काम के सै उसने? गोबर पाणी में राखणी पड़ेगी भैया। गोबर पाणी में करना तो कोनी आंदा इन्नै किमे। सीखेगी ना करना आंदा तो, राजी मानगी तो ठीक सै, ना फिर इसनै बेरा कोन्या। हाँ, मैं कौन सूं। ओड़ा जाके या बैठ के आवेगी, मन्नै बेरा सै इसका। आज बैठ आओगी, तू कर आई तड़कै, फेर के न्यू बता, भैंस गोबर कोनी करेंगी, अक न्यार नी मांगेंगी खाण नै। जुकर तेरे पै बणै ना, अपणे हिसाब तै काम करवा लिए, और जुकर तन्नै आगे किमे सोच राख्या है, वो कर लिए, मन्नै तो बेरा ही कोनी। आए, न्यू कहा करें, अक बोल्या मैं सब नै चलाऊं, अर इसका बाप मन्नै चला गया। मेरे या बात न्यू समझ में ना आंदी, अक इतना भोला बण के। न्यू कहा करें माँ, शेर नै सवा शेर कुहाना कुहा तो फेट्या ही करै। बेटी, हार कोन्या मानूं मैं। तन्नै तो कै साल हो गए मेरे धोरै रहंदी नै। मन्नै जिब लोभ लालच की मारी नै ली थी, जिब म्हारे किसे काम का ए नी रह्या। तो फेर इब इसनै के सोचा, या मन्नै बहू बणा के राखेगी? या के सोचा है, अक मन्नै बेटी बणा के राखेगी? मेरी तलाकण नै ना, गोडियां तले लेकर ना, इसकै नानी याद नी दुआ दी ना, तो मन्नै बता दिए तू, के कहै थी माँ, या मेरा प्लान खराब नी कर सकती। माँ, एक प्लान तो तेरा धरा का धरा रह गया, क्यों दूसरे प्लान के सपने लेण लाग रही? छोड़ दे, इन कामां में किमे कोनी धरया। हाँ, ठीक कहे उसा। पहली बार कोई मन्नै बेवकूफ बणा के ना गया है। माँ, किसे नै सही ए कही है, जब सीधी उंगली तै घी ना लिकड़ै ना, तो उंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। मतलब? मतलब के माँ, मार दे, दूसरा ब्याह देवांगे देवर नै तो, और कोई ठाडा घर में ब्याहवांगे इबकै। या बात तो तू ठीक कह है, पर बेटी, न्यू ना मारूं इसनै उसी मौत, अक एक बार में खत्म हो जा। इसनै ना किस्तां पे मारूंगी। माँ, देख ले, तेरे पै जो होंदा ना, वो कर लियो। मैं तो पहले भी नाटूं थी, मखा यू कुछ कोनी देवै और कुछ कोनी इस धोरै लेण देण नै। मन्नै न्यू बेरा था, ब्याह कै इन्नै तो आड़ै सरका जावेगा और अपणी की तो सारी जमीन जायदाद उड़ै दान कर देवेगा। और वो ए काम हो गया, दान ना करी तो वा दूसरी फूफनी ल्या के बैठा दी। तू इसी बात पहले लागी थी कहण, अक दान कर देगा। माँ, न्यू कह्या करै, एक आधी बै सतबुद्धि भगवान पहला ही दे देवै। जै तू या बुद्धि में मेरै बाड़ देंदी, हैं, अक इसका बाप तो इब बूढ़ा ना हो रह्या अर ब्याह भी कर सकै दूसरा, तो हमनै के फूकण नै लेणा था यू रिश्ता, म्हारै भतेरे रिश्ते आले आवैं थे। पर इब इसनै मैं राखूंगी आड़ै बहुआं की ढाल, मैं बताऊंगी इसनै। देख महारानी, आए, के बात सै? आँख कोन्या खुली तेरी? टाइम देखे है, कितना हो रहा है? माँ, आँख ए कोन खुले। शर्म सै के ना थारै बापू बेटियां कै? इसा बाप अर इसी बेटी। माँ, किसी बात करो हो? मेरे बाबू ने के कर दिया? और के करेगा इसतै फालतू? बुढ़ापा में परथा करके बैठ गया हो। इब उसनै घणी जरूरत थी लुगाई की। माँ, वा इसकी मजबूरी थी। नहीं, मेरा बाबू घणा ही नाट्या था। मैं ओड़ जोड़ हो के आगी। जिदे मेरे बाबू ने ब्याह कोनी करया, तो इब भी कोई ना कोई मजबूरी है, जिदे कह्या है मन्ने मेरे बाबू ते। कोई मजबूरी कोन्या थी, स्याणप तै खेल गया बूढ़ा। अक पहल्यां छोरी ने ब्याह दूं अर फेर मैं जाणू अर मेरा काम जाणे। माँ, तन्ने तो राजी होणा चाहिए अक म्हारे घर के ताले खुल गए। तन्ने बेरा है, मेरे ब्याह पाछे मेरे बाबू कड़े कड़े रोटियां खातर धक्के खांदा हांडे है। कौन काके ताऊ किसके हैं, कोई कोनी पूछे। हमने ठेका ले रखा के तेरे बाप का, अक रोटी कित खा और कित ना? तन्ने ब्याहण की टाल कर देता, राख ले अपने घरां। हाय माँ, बेटी कदे किसे की घरां रही है, राजे महाराजा की कोन रही, अर मेरे बाप की तो गुदड़ी ए के है। अर तू के सोचे है, अक मैं तन्ने बेटी बेटी की ढाल बोल्या करदी, राख्या करदी, इब तेरी ये इज्जत रहेंगी? सारा घर का काम तू करेगी, तेरे बाप ने आड़े नौकर कोनी भेज रखा तेरे गेल्यां, अक वा काम करेगा। तो माँ, मैं तो काम खातर नाटी ए कोनी, मेरा घर है, काम तो करूंगी। खेत में भी जागी और डांगरां का भी करेगी और घर का भी करेगी। हम सासू बहू क्यां के हाथ ना लावांगे, सारा काम तू करेगी। ठीक सै माँ, कोई बात कोनी, मैं कर ल्यूंगी। कहण में अर करण में फर्क हो सै। तन्ने न्यू कोन्या बेरा कितना टेम हो रहा सै। ओड़ पर धार लिकड़ेंगी, अक ओड़ पर गोबर पड़ेगा? माँ, मैं कर बखत तै उठ लिया कर, तो ही नहीं पाओगी, समझ गई? न्यू सोच के तेरा किस तै पाला पड़ रहा है। चाल के ना, देख ले तू ना। बड़ी रानी, न्यू सोचा मेरी ये चाल लग गया तो। लहंगे भी कोसे सूख ए गए, एक बटोड़ा और टिकवाए दूंगी। और फिर माँ ने कह के ना। देख रहा है। क्यों जी काढण लाग रहा है? इसमें कौन सा जी लिकड़ गया तेरा? फिर बोल भी सके है, जबान भगवान ने नुए दी है, अक बोले ओ माणस। नू बता तू याड़े के करण आ रहा है? आड़े तो नू आ, मैं तेरे तै दो बात करनी है। दो बात करनी? फिर मैं घर ते ही नहीं आई थी, दो बात ओड़े कर लेंदे। घरां माँ सै, माँ धोरे कोनी होई ये बात। इसी कौन सी बात है जो घर ने कोनी होई माँ के स्यामी? बात का तन्ने बेरा ही है। तू मन्ने बेरा। हाँ। ममता गेल जमा खुणस काढण लाग रही हो। खुणस काढण लाग रही हो? के कहण लाग रहा है तू? के दिमाग में बड़ रही है तेरे? साफ साफ क्यों मत आंदा? तेरे तै छोटी सै वा। फिर? तेरी दुरानी सै वा। हाँ, बेरा मन्ने तो। बिना माँ की बेटी सै वा। बेरा मन्ने तो। बेरा है? हाँ। तो फिर तू माँ के गैल लाग के उसने पिटवावै और सै। तन्ने देख, उसका साथ देना चाहिए। मैं बताऊं, साथ की तो या बात सै, माँ ने बेरा वा के करण लाग रही है, अर चाहे उसने बेरा अक उस पर के जुलम होण लाग रहे हैं। मन्ने ना बेरा क्यां का, ना मेरे तै कह्या करो। तन्ने सारा बेरा है, माँ ने सिसकी रही तू है। मन्ने उससे इसा के कह दी, अर मैं क्यों किमे कहूंगी उसने, मैं तो अपना काम तै काम रखूं मैं तो। तू काम तै तो काम को रखदी, एडवांस चाले तू। एडवांस मैं कोन चालदी, मन्ने बेरा लाग गया, तेरे कान उसने भरे हैं, उसने तो मैं बताऊंगी घर ने जाकर ने। अरे ओ पागल रांड, किसी बात करण लाग रही है तू? वा तो मेरे लग बोलदी भी कोनी, बेटी वर्गी सै। अच्छा, वा तो बेटी, मैं दुश्मन सूं, मेरे पै आंगली उठाण लाग रहा है, तन्ने शर्म आणी चाहिए। तेरी घर आली पै तो तू आंगली उठावे, वा तन्ने इतनी प्यारी होगी, अक उसकी साझेदारी भरण लाग रहा तू। अरे प्यारी तो तू ही सै, तेरे गैल घर बसाणा है मन्ने। जब घर बसाणा हो नी, न्यू बटोड़ा माँ का तमाशा ना दिखाओ लोगां ने। दो लुगाइयां ने देख ली तो के बात बनावेंगी वो, बेरा नी के करके आई होगी, याड़े जो सुनाणा आ गया इसने। कोई तमाशा कोनी करदा मैं, मैं चालूं हूँ घर, अर तौली आ जाइए। नूने सा घरे? ठीक सै, नूने सा, मन्ने बेरा, एक बार दुकान पे जाके आऊंगा। हाँ, सही है, सारे काम फिर पहला दुकान पे गड लेंदा, याड़े के। जा तू, मन्ने अपना काम करण दे। बेरा नी के भर के भेज्या है यू आड़े, काम भी ना करण देंदे ढंग तै। एक तो इनका धंधा फूको सारा दिन, और उसने तो आज मैं बताऊंगी, आपे संगवा लेंगे, मन्ने के करना है। मैं बताऊंगी आज उसने, के दादी बन रही है वा, सिखा के भेज दिया ओड़े मारी। ना ठीक सै बाबू, उसका बता के दुख सै, बडेरा हो रहा था वो तो। हैं? बेटा, दुख तो होवे है, ये तो माणस था, वो कुत्ता चले गया उसका भी दुख। बाबू, वा तो है ही, पर दुख तो वो है, एक तो वाए बात सै, उम्र खा के इंसान जावे, अर एक बखत तै पहला ही बिक जे, दुख तो उसका होया करे। हाँ बेटा, या बात तो ठीक है। बोले उम्र हो रही थी। और के? चलो तो ठीक सै, आ जाइए फिर तो, हैं? कोई नहीं बाबू, गोडा मोड़न तो लाना ही पड़ेगा। हाँ। आऊंगी, दिखा। माँ, ओहो, ले महारानी फोन पर लाग रही है, लगा दी होगी घर क्यां आगे चुगली मेरी। क्या हो गया? के माँ, थारा बेटा सिखा दिया और वो घेर में चला गया, वो 10 लुगाई इकट्ठी होगी ओड़े, अक बेरा नी के तमाशा हो रहा है। आए, तेरी इतनी हिम्मत भी होण लागी, अब तू जेठ से भी बात करे, उससे भी शिकायत लाओ तू। माँ, मन्ने ताऊ तै किमे कोनी कह्या। झूठ बोले है या। बालक सै वो, उन्हें जो क्याहें का ना बेरा हो, ना मन्ने बेरा, वो ओड़ा क्यूकर पहुंच गया फिर? और उसने के बेरा घर में के चल रहा, के ना चल रहा? जीजी, तू किसी बात करे है? मेरी जेठ जी तै कोई बात ना होई माँ, साची कहूँ हूँ मैं। काल की आई होई, मैं तेरे पर यकीन कर ल्यूं? इन्हें कै साल हो गए, या झूठ बोले है। हाय माँ, तो के मैं झूठ बोलूं? ना, ना माँ, पड़ोसियां ने बता दी होगी, या तो सूधी सै, इन्हें क्याहें का बेरा थोड़ी सै। के चाहवे तू, नू बता दे, हमने बसण देगी कि ना बसण देगी? हाय माँ, बसण ने मन्ने के उजाड़ राख्या है, तम इसी बात करे हो। 24 घंटे फोन पर लागी रहे, के सिखाया करे अपने बाप ने, हम तने दुखी राखां हां। माँ, मन्ने के सिखाया मेरे बाप ने, मन्ने तो कुछ भी ना कह्या। कड़े का बाप ले रही है नंगड़, कुछ लेण देण ना। नंगड़ की के बात करे है तू? और के दिया था? खाली काढ दी तू घर तै। या बात तो मेरे बापू ने पहला कह दी थी, अक जी मेरे पे लेण देण तो किम्मे कोनी। कह्या तो करें, सबे कह्या करें इस बात ने तो, फिर नू थोड़ी होवे है अक जमाए कुछ भी ना दे। माँ, लेण देण इसके बाबू धोरै कुछ कोन था, बस एक जबान थी अर वा चलाण लाग रही है, घर पड़वा गया। के बात? मन्ने इसी के जबान चला दी? के कर दिया? के बात सै तू? न्यू बता, हैं? तू होगी हरिश्चंद्र की औलाद है, अब तू ए साची बोले, हम सारे झूठे हां। माँ, तू मेरे गल में घालण लाग रही, पहले ताऊ ने पूछ ले। मैं न्यू कहूँ, तू कम बोल ले, ना जान तै मार दूंगी तने, गोरा लाठी देकर तूड़ा में घेर दूंगी, बेरा भी ना लागेगा ना सकड़ा गई। माँ, इसा किमे कसूर ना कर राख्या मन्ने, गोरा लाठी लाकर जान तै मार सही कहा माँ, इसने तो ना मेरा जी करे ना, जहर की गोली दे दे, कटेगी रांद बीमारी की, और ब्याह देवांगे। एक भी कोन दी किसे ने, हैं? क्या था, मन्ने के कर दिया? तो मन्ने के कर दिया? करने तो कसर भी क्या छोड़ राखी सै? मेरी बात सुन ले, जिठानी है, आंगली नीचे रे। हाँ, तो तू भी जिठानी है, जिठानी की हद में रह, सासू ना होना। घणी वो ना करे। जान तै मार दूं मैं, कहण लाग, तू चुप हो जा। हाँ, मैं चुप हो जूं। इसके बाप ने तो घर ठाडा भर दिया था। फिर धन ने सब किमे मायने रखे है के? हाँ, इसके बाप ने तो के बेरा के फूक दिया था। और अपने बाप ने कह दिए, ने वो गाड़ी के रुपया दे दे, ठीक सै, इस घर में रहना हो तो। ना काल ने तेरी माँ जाम देगी औलाद, और तू उड़ा बड़न की भी चोर हो जाएगी। हाँ, और जाड़ तो आए पड़े हैं, मेरी माँ जाम देगी औलाद। माँ, इसने शर्म तो आई कोनी, वो बुढ़ापा में उस बाबू का ब्याह करवाया। शर्म, और मन्ने कराया मेरे बाप का ब्याह, मन्ने मेरे बाप के बुढ़ापे की दो रोटी दिखा थी। हाँ, आधी बात समझ ले। दो रोटी देवेगी। खानदान ने माड़ा है, उसका हाथ पा कोनी। हाँ, बहुत होली है। क्या है मेरा खानदान माड़ा? क्या करेगी? और माड़ा है, और के बढ़िया था, तेरा बाप ने बुढ़ापा में ब्याह कर लिया। के बात, लेके भाज गया मेरा बाप किसे ने? ले आया यार। लेके आया है। नू कोनी, आगी बात समझ में, सुथरी ढाल ब्याह करया है। सिर पर चढ़ के ना बोला, चुप हो जा, ना तो ही नहीं पाओगी तू। वाह, थारी तो सारी बोलण की छूट, और मैं थारी सुनी जाऊं। सुननी पड़ेगी इस घर में रहेगी तो, समझ गई? कसूर कोनी कर रखा। हमारी पूरी टीम की तरफ से आपको प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी तो हमने देख ली है, स्टोरी के बारे में ज्यादा बताने की जरूरत नहीं है, क्योंकि स्टोरी देखी देखी है हमने। हाँ, फिर एक बात कहांगे, इसका अगला जो पार्ट आओगा ना, वो आप सबकी फरमाइश पर। हमारी छोटी ही टीम है ना, बहुत ही बढ़िया काम करया है अपने जानवर। किते न किते कोई कसर रह गई हो तो कमेंट करके जवाब जरूर दे दियो, ताकि हम सुधार लें। और दूसरी बात एक और कहूंगा, कद्दे भी है ना, लाइक कोनी करदे, ना वीडियो ने शेयर करदे। के बात है यार, थारा किमे कसूर थोड़ा ही कर रखा है, थोड़ा आपका शेयर कर दोगे ना तो हमारी मदद हो जाएगी। और स्याणे माणस कह रहे, थारा एक लाइक तो हम प्रधानमंत्री तो बनन तै रहे, फिर हमारे घी बरगे लागेंगे। और दूसरी बात भाई, चैनल कोई भी हो, चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, कई बार इग्नोर कर दे, बोला छोटा हा चैनल, इस पे के वीडियो आओगी ना, छोटा तो ही बड़ा बनया करे। चैनल ने सपोर्ट करो। अर भाई, मेरा तो यो बहुत पुराना चैनल है, आज बड़ी मुश्किल तै बाबा की दया तै इस पै आण का मन्ने मौका मिला है, तो मैं इन खरकड़ाला का धन्यवाद भी करूंगा भाई, जो मैं बुला लिया। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।